अन्हार का तुरला सर रे मोर छतिया के बतिया बाप रे इस साला ठंडा मुआदी अरे साला इतना ही तपल जाई रे सरवा सरला के बतिया काय तुरता रे हां तो ओकर बा तो ना तुरली तो तोर बा तो तुरलो का रे साला रुक सरवा तोरा गांड में बांस करवाओ तनी अभी रुक जो साले कह दिए ऐसे भी हमार गांड हबुआ तबे हमरा गांड में बांस करवा दिए इस साले ओइलहन तेल लेके गांड में तेलावन करे साले देखता लोगन भाई लोगी तू लोगन देख के जइहा लोगन ठीक बा कोहेम साथ यार रे सरवा सरला तोर बाप के बाती तूर देलस कौन रे हौ ह सरवा का जाने अनहरा के लइका ह का दुनी केकर का तू ले बारी तोर बाप के बाती तूर देलस रे साला बसंतिया कह दिए कि उस सरवा का लाड़ से मार के साले के लाद फाड़ दे रे ते साला ओहू में सान धरैले बैस का रे अबे साला तोरो के लाड़ से गोप दे अभी जानत नहीं कर चल साला चल गोगोप हमरा बाप के बाती का तू ले रे रे साला हम तोरा बाप के बाती कहाँ तुरनिया रे हम तो बांस के बाती तुरनी है अरे साला तो चिल्लात का बाड़े रे साला आइए न बसंती साला बुरमरिया कलस रे हैं रे सरवा ते हमरा के उहे सब समझता रे का रे बीटा भर के बाव टोले रे गुदरिया रे गोगोबुआ रे हेने अब बसंतिया सुना सना आज परब त्योहार हो का झगड़ा करलस आजो के दिन झगड़ा ना कइल जाला औ का करतै रे सुना सन हमारा ऊपर करना रे अब आगे जरावा सन अपन अपन गांड सेक लसन का चिउकल बा सर गांड से किलो के हु गांड कि हां से किलो आगे सेक ललो तो ठीक बा सरेंगा कहीं गांड से कहन त गोणिए जोर जाई हमनी के ए बसंती कौन एगो बात कोई को ते साला साफ मार लागो तारी रे सरवा ते हमरा के ओई में करंडी समझता रे का रे ए सरवा मजाक कोई नहीं तो साला के रहते साला के रहते जोर से मार दे मारे में ना का रे ए साला काय मले रे रे तो ते कच्ची बोली है का बोलने खाली है तो कनी है साला मान लागो तारी रंडी है का रे जब चबे तब कह देबे तो कुछ दे हमरा तो ओई में के लागेला कम बतियो ना साला हाउ दे दू गो हते ओए कुरकुर है ना हां साले लाई देख हौ ना ओकरी गांड में खूब खूबी लागल हौ तो तोर का हो रे तो तोरा का होता रे ई बुलावता तो इहे तन ला चटन यार चट के जिया तारा सनु तो हम नु लाड़ चाटतनी तोरा का करे तो तनी हमार चटहु तनी आओ चट ना आ पार्टनर है रे आवा आवा है ने अब हमरा लगे ने बैठा हे जा बैठ साला हमरा जने मन करी ओ नहीं न बैठे रे साला हम हे जा बैठ हां जा बैठ रे साला हे जी बैठना रे तोर गांड होने के कहते हैं अपन गांड लेके होने जो ए साला लइया में से देना रे ए कुरकुर रे कुरकुर चीनी के हके मीठा का रे देखता रे साला नीमक के तनी घरे बनेला ए पार्टनर रे मीठ लागत हुई हां कारवाइन लागेला साले खइले ने खस रे रे साला ए मछली से बनल बकारी हां तो मीठो डालल होई रे सरवा पूरा अपन धर्म के नसब सका रे रे साला रे सुन का पार्टनर छोड़ ये करेंगे साला हरामी हो चले के हमनी के एगो बात बताओ सो तन देबे हमें साला मीट मछली डलाई दे है मीट मछली वाला तो तू ही नु कहत रे कि एथी ह नीमक के डाला रे सरवा तो चिकन तो मैंने बुझाई रे ए सब देखी सब रे। ए कुरकुर बचपन के दोस्त रे हई साला ई साला पोंट के खाए खातिर डालो बस साले गाछी पर से ढोले ल तो याद नहीं खे ई साला हरामी हो याद कर इस साला ढोले रहे हां हमरा के दे हम ना ढले रहे अब मैं जूजिया ले ले साला ले भाई ते ए रुक मरले रहे तोरा के दे भाई हमरा के हमरा के दे हमार मन जाना करी ताना के दे साला रे ए, दोस्त ना कुरकुर हमरा से बतियो हमरा के दे ए कुरकुर सुन भाई हमरा के मत देख रहे याद नहीं सुन
दे हमरा के। साला यार तो सब हुआ सन। हां साला सब धोखा कइले बा सन। की दे दे हमरा घप घप मरले बारसन याद पड़ता सब मरले बा सन। ओइ साला बिगाड़त सन। ना हमरा के दे रे दे ना ए गो बारा गो लो